ई बाबूस रअस महादेव उराँव, ईस तमिलनाडु तरा काम लगे केरका रहचस, बहुत दुख तकलीफ रहचा। और इसके लिए जब प्रार्थना और प्रवचन जब मना हेलरा तो ईस काफी कोड़े मंजस केरस और बढ़िया से किर्रियस। तो नीन अपना परिचय तिंगिया और निंग्है आयो एकासे एकासे मंजा अदिन तिंगिया। जय धर्म। जय धर्म। एंग्है नामे महादेव उराँव हिकदस। जय धर्म। जय धर्म। महादेव उराँव एंगदस केरका रहचस बहरी एसानुम कमाबआ, कमाबओन बअर की चाहे कुद्दा केरस। तो बहुत जोर एकदम दुख आस की मंजा केरा नाड़ी। तो एन धर्म बाबस गही गुसन बरचकम और बिनती प्रार्थना नन्ताचस नंजकम। अका लेखा नंजकम अन्नेम एकदम कोड़े मंजस केरस और एकदम चइल बरचस बढ़िया से एकदम धर्म बाबस गही बिनती प्रार्थना नंजका ती। तो सचमुच नमा गे अख़ना रई कि ना नमा गे प्रार्थना नू विश्वास नन्ना चाहिए। नम्है चाला आयो तुरंत ही सही मन विचार से और पूरा पवित्र मन से जब पूजा पाठ मनी तो सही सही नू चाला आयो मेनी और दुख तकलीफन तरकुटी ननी। इन्ना ई अड्डा नू धर्मेस सरना अड्डा नू गेच्छा गेच्छा ती आलर बरआ लगनर और संगे संगे इन्ना परीक्षा की समय रई, परीक्षा की समय नू हूँ बहुत आलर दुआ नेआ गे, आशीर्वाद नेआ गे, कॉपी, कलम और अपना लिखना पढ़ना वाला सामान ओन्दरआ गे बरचर और बहुत ही शांतिमय एग्जाम लिखा रअनर, तो बहुत ही अच्छा लगी। लेकिन नाम अपना समाज के धर्म नू विश्वास नन्ना रई और निमन होरमारिन बओन कि धर्मेस सरना एड़पा गे बरना की चिहुट ननके। जय सरना।